विराटदायते विराटादपूर्वसः जत्पुरुषेणाधमद्धो तन्नागम्म मुखादिद्रासस्येत नाविष्णोधे पदम्म सप्तसप्ताशमीधङ्कृतः देवादज्जज्ञतन्मानङ्ग जज्ञेरजज्ञमयतं तदेवः स्थानधर्माणकृतमान्यासन्न तत्पूर्वे शाख्यं शब्ददेवः ॐ नमः शिवाय महारुद्राय रामलिङ्गस्य महादेवाय नमः माधेली सन्तोषदे ॐ मधुवादार्धायते मधुक्षीरं सिन्धवाङ्ग माधेली सन्तोषदे मधुवादार्धायते मधुक्षीरं सिन्धवाङ्ग माधेली सन्तोषदे मधुवादार्धायते मधुक्षीरं सिन्धवाङ्ग माधेली सन्तोषदे ॐ नमः शिवाय महारुद्राय रत्ने रामलिङ्गस्य महादेवाय नमः ॐ वयो समस्तदेश वयो दिव्यान्तरिक्षे वयोधापेष्पदे वसुन्ब्रह्म ॐ नमः शिवाय महारुद्राय रामलिङ्गस्य महादेवाय नमः